तार बोझा यहोवा पर नाक, ऊज तोने समाळच। नी दारीउने ऊ कनाई हाले देनी। प्रेमीर भाईबंधो, आजेर दाड़ो आपण कीर्तनार ग्रंथ 52मो हांसेती 55मो हांसे ताणु छ जको ये चार हांसे मारी खबरीउने सामळेन जारी छा। ये चार हांसो प्रवचन कन आपण वळकाणी करलेवासु। आंगेर दाड़ूमा कांई चालच को ये हांसा आपणेन बोधा करच। आंगेर दाड़ूमा कांई वच को, कांई चालच को कन आजकाल कतराई को लोग, कतराई को मोट मोट मळावो, कतराई को वाते करच, सोचरेच, लपण ढोकामा पड़ो मत। येसु प्रभु दिमो हप्ता आयेर आंग कतराई को वाते उठच, कतराई को गड़बड़ चालच। मज क्रिस्तु कन लबार प्रवक्ता निकळन आवच। देवेर वातेन लबारी नाई बोधा करच। देवेर वातेती खिलाफ छ जको प्रवचनेउन नमताणी कतराई को अनकळता आदमी ढोकामा पड़ जारेच। ये चार हांसीउमा छ जको ठांसेर खबरीउन सतीउने आचो अरथ करलेन जतनेती रो। 52मो कीर्तना एदोमीर छ जको दोयोग, सौल ढै आन को, दावीद, अहीमेलेकेर घरेन आयो जना दावीद ये ध्यानेन लको, कतोय 52मो कीर्तनान लको। अब अगडीर हारीती आचो सामळो। वेराळू, तू किजोको खरापेर उडिती, तू कसना गर्रा करोची, देवेर कृपा हरगडी रच। भाईबंधो, पाप तो करनाको, ई सदा पूर्वेनी जो, उजी गर्रार बडारी वाते कररोच। ईज लबार छ जको, आखरीर क्रिस्तुर विरोधी, क्रिस्तुर खिलाफेर हेवा, लबार कांई करच कतो, मज क्रिस्तु कन, छिन जको वातीउन करच, ढोको देवाळा, तार जीभ, अळमल जको नावीर छरी जो, नास करेन कुंतरो छ। भाईबंधो, ढोको देवाळो छ जको ये लबार क्रिस्तु कन, किरायवाळेन देव, थोड़ोसेक वकत दच। क्रिस्तुर विरोधी, क्रिस्तुर खिलाफ छ जको, ये विरोधीने देव वकत दच। जना ई थमाना जु कीड़ करेन धांसन जावच। मेलेती कीड़ करेरो, नियतेर बोलीती लबारी करेरो, तोन खातर। भाईबंधो, लबारी करेरोज, येर हेवा चाल, लबारी कतोज, येन खातर, थोड़ोसे वक्तेमा सत केरो रास होळी रतोई, ओर वडिती सदा वो लबारी करच, सत्यन केनी। कपटी जीबेवाळा, घण नास करेर वातस तोन खातर, लबारीने दी वाते फवच, न तो छाजस कन केवासु, एक लबारी दीमो दी कपट करेरो, जेर वासु कांई देवेर वात केरीच, येर वातेमा एक सदा सत्यती छेनी, येर जीभ कपटेती भरान रच कन, कीर्तनार ग्रंथ 52मो हस्सो 5मो हारी। जना देव हर घड़ी तोने दाबन रकाडरो छे, तोने पकड़ लेन ऊ तार घरे मांयती तोने बार फेंक दच, बंचर जको देश मांयती तोने नास करच। भाईबंधो, अत आचो सामळो, येसु क्रिस्तु प्रभु ये धरती रूं पर आवा कोनी जेर आंगे, सारी जगरो नायक वेन अपवाद छ जको सैतान ओर अधिकारेम चलावच। कुणसी आदमी सदा ओर मुणाग हुबर सकेनी जो ओर अधिकार रच। गर्राती मस्तीती भरान मज कन बड़ाई करुक रच। सैतानेर जोर वु, लपण येसु क्रिस्तु प्रभुने मोटो जोर छे। एक देवज वना खुंदनागत छे। येसु क्रिस्तु प्रभु आताणी ये सैतानेन नास करच। नियतदारीन देखन डरेती भक्तिती इदेक देवेन वो गड़ेर नाई आसरो करलन जो ओर जायजाद कतो अंधान फैलन छ जेर वडी भरोसा रकाडताणी ओरुं पर आवजोक कीड़ेने जोर देवाळो ईज कन केलन वो देखन हासिये। भाईबंधो, सैतान छ जको अपवादीने चमक जको जन से सदा वना देखन हासच। ईज आखरीरो क्रिस्तुर विरोधी से जनुर वचे हासी मसकरीर नाई गल्लेन ई व्यारी वचे। ई आखरीर लबार मोटो धनवाळो वेन ओर धनेर वडिती अधिकारेम आवच। पिसा रुपयाती आदमीन मोल लच। जनुमा आसा दिकाळन जनुन ओर साम फेरलच। पिसा रुपयाने पाणीर नाई खरच करच। राजनीतिमा मोटो बणन आवच। हन रज वक्ते प्रे देवेर बिटबिटार गवाई कुकन रेणो भाईबंधो। मावतो देवेर देवळेमा छ जको हर्रो कच्चन ओलिवार झाड़ीर नाई छूं। हर घड़ी देवेर कृपा प्रे भरोसा रकाडू छूं। म तोन हर घड़ी स्तुति करू छूं। तू किजुक कामेर वडिती तार नाम भक्तिदारीउर नंजरेमा घणो महान छे। म तार साम देखतो तार नामे पर भरोसा रकाडरू छूं। प्रेमेर भाईबंधो, ये हासेमा प्रवचन वाते रास घणो वेताणी छे। ये लबार क्रिस्तुर विरोधीर वाते इस्राएल जनुमा लार रेगो जको से सदा नमताणी खराब वेजावछ। ओर हाते मा कतराईको भावटीन खेवछ। ओर पछ वो उंदेर देवे ढे हाटो फरन आवछ। जना ये लबार छ जको क्रिस्तुर विरोधीर अधिकार कांई छेनी जो कुल जावछ। अब से वेन 53मो कीर्तन मार खबरी उन आचो सामळो। ये हासी माईती सदा क्रिस्तुर कानेर, क्रिस्तुर लबारीर कानेर छ जको प्रवचन वाते कतराईगो छ। दबार क्रिस्तु यांडो बेकलेवाळो वेन छ। अगडी हारती आचो कान टेको। देव छेनी कन अक्कल छेनी जको उंदेर दले मा केलछ। वो खराब वेन छ, मांद काम करछ। मेल करेवाळो एक सदा छेनी। प्रेमेर भाईबंदो, सामळे की वाते उने धोके छ जको आदमी कुकन कांजू करछ को, वो खबर एमा अटाऊ करछ। लबार क्रिस्तुर विरोधीर पालना मा जन से सदा कतराईको सदगा जावछ। 14मो हारी मा यहोवा कन कजको नाम 4 हप्ता आवछ। एलोहिम कन कजको नाम 3 हप्ता आवछ। लपणे 53मो कीर्तन मा एलोहिम कन कजको नाम 7 हप्ता दिखावछ। एलोहिम कतो सृष्टिकर्ता कन अरथ, देवेर वात, देवेर दर्शन वेताणी छ। ये सत्यन अंगीकार करेवाळो आदमी नसीबदार बनछ। आदमी लोग से सदा देवेर सृष्टिज, देवज आदमीन पैदा कीदो। ये सत्यन नमेनी जको अक्कल छेनी जको कन आपण केवासु। आखरीरो लबार क्रिस्तुर विरोधी मन अक्कल छेनी जेर नई रछ। बाप छ जको देव छेनी, बेटा छ जको देव छेनी कन ई लबार बोधा करछ। कतराईको लबार बोधक निकळन मज देव कन कांई कांईको नाम पाळलेताणी आवरेछ। सासो देवने विश्वास करलेनो भक्ति मा चालेरो आपण जीवनेन कतराईको आचो वेताणी छ। अगडी यूहानेर उत्तरम 2मो हस्सो 22मो हारी मा आपण देखांतो, वो आपण पापेर शांति छ, आपण पापेनज कोनी, सगळी जगेर शांति वेन छ। ये सत्यन लबार कन केवाळो शैतान, शैतान लबारीर बाप वेन छ। बापेन बेटाने ओपड़ेनी जको क्रिस्तुर विरोधी वेन छ। हिब्रीर उत्तरम 11मो हस्सो 6मो हारी मा देखांतो, विश्वास न रजू कोई देवेने खुशी कर सकेनी कन, कसन कतो देवे कन आयवाळो देव छ कन, वोन ढूंढेवाळेन फळ दछ कन विश्वास करनो कांई। हनु तम येसु प्रभुन विश्वास कररे छो के? विश्वास कररे वतो राज संतोषम, न तो कतराईको भावटी छ। येसु प्रभुन विश्वास करो। 2मो तेसलोनिकार उत्तरम 2मो हस्सो 4मो हारी, देव कन कुण केरावछ को, पूजा कुण करालछ को, उंदेन सेन हटान, ऊज देव कन, ओर ऊज दकाळलेन, उंदेर देवळे मा जान ब्यासन वो देव कन कछ। ईज लबार क्रिस्तुर विरोधी वेन छ। लबार बोधकेर चाल ढाळ हनुज रछ। देवे मा विश्वास रखाड़न छ जको जन कांई केरछ को सामळो। कीर्तनार ग्रंथ 53मो हस्सो 6मो हारी, इस्राएलने सिय्योने माईती रक्षण आवछ। देव ओर जनुने खाणा माईती लाव जना याकोब आनंद पायो, इस्राएल खुशी पायो। भाईबंदो, देव इस्राएलने छोड़ेनी, देव ओर जनुने रखछ। वो इस्राएलने आज दाड़, इस्राएलने मोटो अचमकळार आंगेरो जीवणो छ। इस्राएलने देव सेती नाळी छ जको असीज वागदान देन छ। बाइबिल मा छ जको देवेर वाते उने पूरो आपण विश्वास करनो। सिय्योने माईती इस्राएलने रक्षणा दछ। देव खाणा मा छ जको ओर जनुने रखछ। भाईबंदो, आ छ जको वाते सिय्योन, याकोब, इस्राएल, देव जरूर जवाब दछ। फरन हाटो देव इस्राएलने एक जातेर नई घणो करछ, घणो करताणी उंदेन आशीष दछ। अब से वेन 54मो कीर्तन मार खबरी उने आचो सामळो। ई कीर्तनार हस्सो नानक्यार तोई सेती घणो वेताणी छ। जीप्यू लान दावीद हमा मा घुसन छ कन सौलुती केजना दावीद लको जको गीत ई। जीप्यूल दावीदेन ढोको दिने। अगडी शमूएल ग्रंथ 23मो हासी मा एक खबरे छ। देव, तार नामेर वडिती मन रख, तार जोरेर वडिती मन न्यायमेर नेव कर। देव, मार अर्जीन सामळ, मार मुंडेर वाते उन कान कर कन दावीद देवेन अर्जी कररो छ। भाईबंदो, दावीदेन कुकन ढोको वोको, हनुज आंगेर दाड़ू मा, मोटो भावटीर समयार दाड़ू मा, भाईज तन्नेर भाईन ढोको दछ। दावीदेन ढोको दिनो जको मांदो खराब आदमी वेन छ। मोट भावटीर समया मा दुष्टुड छ जको लबार क्रिस्तु, कतो क्रिस्तुर विरोधी अधिकार मा आवजना, एर नायकीर पालना मा इस्राएल जनुन कतराईको भावटी तरे आवछ। कतो विश्वासुल छ जको सेन सदा तरे गोसा रछ। परल जन मारू प्रभु उठन छ, जोरेवाळ मार दम काढनो कन देखरे छ। वो उंदेर मुणागे देवेन रकाड़लिदे कोनी। भाईबंदो, ए वक्ते पर दावीद ओर दमेन हाते मा पकड़लेन छ। इस्राएल जन सदा कतराईको भावटीर वक्ते मा रछ। लपण देवेमा वोर ध्यान, देवेर विश्वासेमा घट करलेछे। कीर्तनार ग्रंथ 50/4मो हस्सो 4मो हारी। ई देख, देवज मन सहायम करेवाळो, प्रभुज मार जानेने समाळेवाळो। मार व्यारीऊ करजोको खराबेने उंदेर उंपर लावछे। देव तार सतेर वडिती उंदेन नास कर, म तोन पूरो मनेर भोगणेन चढ़ाऊं छूं। यहोवा, तार नाम घणो आचो छे, म तोन धन्यवाद करू छूं। मार प्रेमेर भाईबंदो, ये वातेउन आचो सांभळो। मार से भावटी माईती ऊ मन छुड़ाय छे। मार व्यारीउर हाल देखताणी मार आंकी कुसी कररी छे। भाईबंदो, जिपियलेर हाते माईती, उंदेर भावटी माईती देव दावीदेन तपा नाको। हनुज इस्राएल जनुने लबार क्रिस्तुर कतो क्रिस्तुर विरोधीर हाते माईती छुड़ावछे। देवेर वागदान कतराईको नमकमेर वेताणी छे। देवेर वातेर सत्यने पूरो दलेती विश्वास करो, ओर उंपर तरपन रो। ऊज नमकमेरो देव, ऊज आपणो पापे माईती, अपवित्रे माईती छुड़ायेवाळो रक्षक, रखवाळो वेताणी छे। अब सेवेन 550मो कीर्तनामार खबरीउने आचो सांभळो। ये कीर्तनामा क्रिस्तुर विरोधीर कारणे आपण सांभळा छा। क्रिस्तुर विरोधी उठताणी मज क्रिस्तु कन ऊ कछे। ये हंसेमा क्रिस्तुर विरोधीर सासो रूप आचो दिखावछे। दावीद लको जोको कीर्तना ई। दावीदेर बेटा छ जोको अबशालोम, ओर बापेर उंपरज हाटो मारला बड़ो जोको आदमी ऊ। दावीद यरूशलेमेन छोड़ देताणी धांसन जावतो छे। कांई वासा कतो ओर बेटा अबशालोम ओर उंपर हाटो मारला बड़ो जेर वासु कोनी। ऊ कांईको दावीदेने मारनाकछ कन केलेताणी दावीद चमको कोनी। दावीद धांसन डगर जायेन कारण छे। ऊ कारण कांई कतो ओर कारणे यरूशलेम नगरम सारी नास वेर ओन खातर छेनी। जेर वासुज ओर राज्यमेन छोड़ देताणी दावीद भाटाउर खोळाउमा कतो गुहाउमा घुंजायेन डगरगो। अतराज माई एक खबर आई। ऊ खबर कांई कतो दावीदेर साम दावीदेर नायकीमा मोटो होदामा छ जोको ओर दोस्तीदार वेन छ जोको अहितोपेल अब दावीदेन छोड़ देताणी ओर बेटा छ जोको अबशालोमेर साम डगरगो। जना दावीद अहितोपेलेर कारणे कतराईको दुख पड़ो। ओर वासु दावीद अर्जी किदो। दावीद ओलिवार झाड़ूने गटलाउन चढ़तो रोवतो मातो बुर लेताणी टांगेमा चेपलु छेनी जो चालन गो। ओर साथ र जोको से जन मातो बुर लेन रोवते गटला चढ़े। अतराज माई एक खबर आई। अबशालोम केजोको कुटरामा अहितोपेल भळगो कन दावीदेन केजना दावीद देवेन अरज किदो। देव अहितोपेलेर सोचेने बिगाड़ नाको। जना दावीद देवेन अरज किदो। प्रेमेर भाईबंदो, ये चरित्रार खबरेउने आचो हरदे रकाड़लो। अब ये हंसी माती सेती घणो छ जोको हारीउने ध्यान करला। देव, तार कान करन मार अरज सांभळ, मार विनतीन सांभळस न जो तार मुंडो फेरल मत। मार विनतीन सांभळन मन जवाब दे। म हाई करतो हर घड़ी झुर्रो छु कन दावीद केतो देवेन विनती कररो छे, देवेती केरो छे। दावीद अत केरो छे, मार दोस्ती मन ढोको दिने, मार मन परळगो, मार उंपर दोष ठहरारे छे, ओर रीसेती मन संतारे छे, वेला पड़रे छे, मार दल मार मा बळरो छे, मौतेर डर मार मा पैदा वेगो छे। डर अन धुजनी मन पकड़ लिदे, घणो डर मन डुबाड़ दिनो। आहा, कमेडीर नई मन पाक रतो कतो पकड़ा रतो, म वडजान शांतिती रेतो कन दावीद अत केरो छे। भाईबंदो, इस्करियोत यूदा येसु प्रभुर साथ सोपत रेताणी येसु प्रभुने पापीउर हातेमा हवाल किदो। अत कांईको अहितोपेल दावीदेने हवाल किदो। हनुज क्रिस्तुर व्यारी, क्रिस्तुर विरोध छ जोको सैतान, विरोध वेन छ जोको लबार आताणी इस्राएल जातेन ढोको दछे। भाईबंदो, आपण सेवार जीवनेमा सदा ये अहितोपेलेर सरीक, इस्करियोत यूदा सरीक आदमी कतराईको समनक आऊ करछे, जाऊ करछे। कीर्तनार ग्रंथ 550मो हंसो 13मो हारी। पण ऊ काम केजोको तू मार मदतदार छी, मार दोस्ती छी, मन वळकन छी जोको छी। अत दावीद अहितोपेलेर कारणे ये वातेउने केरो छे। अहितोपेल मालम दावीदेने, ओती भळन दावीद दोस्ती किदो, ऊज ढोको दिनो। हनुज इस्राएल जातेने क्रिस्तुर विरोधी एक दोस्तीदारीर नई रेताणी नास करछे, ढोको दछे, उंदेती लबार करार करलछे, वो करारेन कांई छेनी जो करनाकछे। आपण भळन कतराईको आची वाते करमिले जको छा, तेवारेन जारी जको मळायती भळन देवेर देवळेन जामिले छा, हनु छी जको तूज मन आचो रेन ढोको दिनो। भाईबंदो, क्रिस्तुर विरोधीर काम ईज हनुज रछे। ये विरोधीन कतराईको मांदो खराब सोजा रछे, एसे भळताणी नास करेन देखेछे। कीर्तनार ग्रंथ 550मो हंसो 15मो हारी। उंदेन मोत अणाचकेर आवछे, जीवतेर जनाज वो पाताळेमा धरत जावछे। कांई वासा हनु वेरो छे? खराब बल्ला काम उंदेर वसेमा छे, उंदेर दल्लेमा छे। अहीतोपेल आचो रेताणी ढोको दिनो। जेर वासु दावीद ओर उंपर रीस करताणी रीसेती ये सरापेर बोली बोलरो छे। लपण येसु प्रभु सिलवार उंपर रेताणी, बापू, ये कांई कररो छ को, इंदुन मालम छेनी, इंदुन माफ कर कन प्रभु अर्जी किदो। भाईबंदो, असो आचो दल, येसु प्रभुन छजको दल आपणन रेणो कन प्रभु कुंतरो छे। 550मो कीर्तना, 16मो हारी। पण म देवेन विनती कररो छूं, यहोवा मन रखछे। सांझ परभाती दोपेर म ध्यान करतो विनती कररो छूं, ऊ मार अर्जीन सांभळछे। अत दावीद तीन पुटा अर्जी कररो छूं कन केरो छे। कतो व्यारी ऊन उज्जेकेर उडिती मेल किदो जुं वेगो। कनावतो हापण उंपरे जोर बारी वेला, दुख आवछे को, जना हापण अर्जी करनो। रीस पेळरो हापणो काम कोनी, रीस पेळरो देवेर काम ऊ। देवेर कामेने हापण करेर छेनी। लबार विरोधी आवछे, जेर वासु जतनेती रेणो। 550मो कीर्तना, 21मो हारी। उंदेर मुंडेरी वाते नूणीर नई चिकण रछे, उंदेर दल्लेमा लड़ाईरी वाते रछे, उंदेर वाते नकाम रछे, मंगाळेर तेल लगाड़े मेले जको छरीर नई रछे। भाईबंदो, येसु प्रभुती विरोध छजोरी वाते हनुज रछे, हनु मीठी दरके रछे, लपण वो नरकेम चलावछे। 550मो कीर्तना, 22मो हारी। तार बोझा यहोवा पर नाक, ऊज तोने समाळछे, नियतदारी उने ऊ कनाई हाले देनी। प्रेमेर भाईबंदो, रीस पेळरो देवेरो काम कन अब हापण सांभळे छा। व्यारी उने, दुश्मणी उने देवेर हातेमा हापण हवाल करनो। लपण व्यारी उंपरे, दुश्मणीर उंपरे हापण पड़ताणी व्यार लड़ाई करेर छेनी। मोटो भावटीर दाड़ूमा इस्राएल जन देवेर साम फरछे। कीर्तनार ग्रंथ 550मो हंसो, 23मो हारी। देव, तू उंदेन नासेर खाईमा फेंक देची, घात करमेले जको ढोको देवाळ आद उमर सदा बंचनी। म तार उंपरे भरोसा रकाड़मेलो छूं। हापण से सदा देवेर उंपर भरोसा रकाड़नो, ईज हापण जीवनेन कतराई को आचो। भाईबंदो, येसुज मारो देव कन प्रभु कन कुणो तो मान लेन, ओर उंपर विश्वासमेती भरोसा रकाड़न बंचचो को, उंदेर जीवनो कतराई को खुशीर जागे पर जावछे, न तो अंगारे खाई छे, नरक छे, भावटी छे। आखिरी पर ठांसेर खबरी उने केलाऊं छूं, आचो सांभळो। एक, क्रिस्तुर विरोधी आताणी भावटी घालछे, जेर वासु विश्वासुल विश्वासमा ठेरान रेणो। येसु प्रभु पवित्र देव, येसु क्रिस्तुर तरपेती पवित्र आत्मार उडिती क्रिस्तुर विरोधीने जीते वासु। दीमोदी, क्रिस्तुर विरोधीने दी नाम छे। एक वेराळू, दीमोदी कपटेवाळो, कपटेर जीबेवाळो, ईज क्रिस्तुर विरोधी। जोरेवाळो ज लपण येसु जगेमा छजको सेती मोटो जोरेवाळो वेन छे। तीनमोदी देवेर वातेर दर्शन, येसु क्रिस्तुमा हापणन वळकाणी वो, येसु क्रिस्तुमा देवेर घोग हापणन अटायो, देवेर स्वरूप हापणन दिकायो। चारमोदी अहीतोपेल दावीदेन हवाल किदो। हापण येसु प्रभुन विश्वास करलेन ओरमा नवन बंचनो, ईज हापण जीवनेने कतराई को आचो वेताणी छे। पांचमोदी दावीद येसु क्रिस्तुन आंगेर निशान, ऊज अहीतोपेल क्रिस्तुर विरोधीने आंगेर निशान वेताणी छे। येसु क्रिस्तुमा छजको क्रिस्तुर विरोधीने जीतछे। येसु क्रिस्तुमा छेनी जको से सदा सैतानेर अधिकारीमा रेताणी आखरी प्रे नरकेन जावछे, नास लछे। हापण हर एक वेला भौटी माईती छुड़ाताणी शांति समाधान देवाळो येसु प्रभुने विश्वास करलो ओर भक्तिमा चालेन कुंतो, जना प्रभु तमेन कतराई को शांति समाधान देताणी आंग चलावछे। ए वक्ते प्रे देवेर वाते सामळे जको तमेन सेने येसु क्रिस्तुर कृपा, देवेर प्रेम, पवित्र आत्मार सोबत अब्बन हमेशा जगुन जगु रिये। आमीन।